भूमि परिवारुक यहोय अक ज्ञान अख जान तो अख पहचान जेके भूमि परिवार की तरफ तो सारे माने तरफ माय बुरुत नमस्कार। अजकिस कार्यक्रमस मज सोन अख मेहमान श्री ML पंडिता जी यम जन महान लेखक यमो जन नावल लिखमज यमो जन बेशुमार अफसाना लिखमित वलियो अस पृछो पंडिता साहब से कि तुह कत पे छो पन्नी जिंदगी हज शुरुआत कर्म। पंडिता साहब नमस्कार। नमस्कार। सन दर्शक जानन यछन कि तुह कत पे छो पन्नी जिंदगी हज शुरुआत कर्म। बह मारा छुस पोरेबा गाम शुपियनस नजदीक 3 मील तत पे दूर पति क्रावरा तत छुस बह जामुत 22 जून 1939 मज मगर सर्टिफिकेट मज 5 अप्रैल 1939 लिखित। यह गाम रचना पथखोर गाम अत सड़का पड़का स्कूल वकूल कह तो अगर कह पुन अगर कह कर तमिस पे शुपियन गन अत अम कुसमुक कुन कुसमुक यह सा यह इंतजाम तो मगर अतुक अगर तुम मेव खेयु या अतुक अगर तुमुल यह सा बत खेयु या कह चीज खेयु तुम दपी तुह गो न मशत सह मज़ तुथ अतुक यह तिज थजरस हिू थोड़ा सा तो या अमे मेच हुंद तुथ असर तो यू वुड लाइक इट वेरी मच। बह गोस ये नौकरी सिलसिलस मज गोस बह वारियाहन जायन मगर 36 नीर खेत निगी कर तो मे यह बड़ पसंद हालांकि यह इट वाज नॉट कनेक्टेड विथ ए वेल गुड प्लेस मगर तम पे मे यह बड़ पसंद ये गाम। अच्छा तुम कत एज मज गमित इंस्पायर कि लेखनस मुतलिक? यह कहानी पज पे रचना जीठ बह वक्त बह पान आई डोंट नो वनकस मे पता 7वीं सा कि 8वीं सा बह बड़ यह डड स्टूडेंट मतलब मे कह गर गसान तत पेवान यह सा यह सुबह गुपन नी घास खेवने तौर आए गए स्कूल युत गयो लड़की लड़किस गिंदुन लिहाजा किताबि कुन मे मन लगान कहीं मगर ये वक्त बह 7वीं कि 8वीं अत प्रेयरस मज तमिस दीनानाथ हंजूरा तमिस स्वर्गस जाए तम तुलस बह थोद दोपन मन सा मद्रास कत असा मे तो मद्रास कम कह मे दुत सोचा पहरस मे दोपस अत तिमन दोहन नेल्सन मंडेला सुन मसल चलान तो अमी तथ पे तबसर कोर्मुत अक दो लट अम दीनानाथ हंजूरा मे दोपस जनूबी अफ्रीकाहस मज अत त्रो सारे स्टूडेंटो असन तो टीचरों त्रो असन मे दो अफसोस मे कोर खबर क्या फ्रॉड मे क्या वोन युथ कि यमो त्रो सारे असन बह मारा वो मे अस मदर हुंद जबरदस्त डिसिप्लिन मे दो अगर यह बोजे मे यथ कन वोनमुत यह मार सख मे मारा किताब वो बह शाम जोग्राफी परान अत वुच मे यह सा यह मद्रास हिंदुस्तान मज मे दो हे बड़ अजीब तो कत यह हिंदुस्तान सी मज मकसर अमिस बह मंदछावन तो अम न्यूनस बह मंदशवित तो मे मारा पर यह जोग्राफी पर मे 2 रेतन फ्रॉम मॉर्निंग टू इवनिंग सुबह के वक्त त शाम वक्त त यूतान मे अत मज प्रोफेशनसी हिश गई यानी सह डोल ड्रम्स कत इक्वेटर कुस गो ट्रॉपिक ऑफ कैंसर हू यह वगैरह शगैर यम हेच मे सारी सो मच सो बह पे बनावान दुनिया नक्श त विदाउट लुकिंग ऑन द मैप तो पत कर मे सारे किताब अक फिट तो यम पर मे यानी कि टीचर त गई अत स्टेजस पे वोतुस बह तम दपान यह सा बड़े इंटेलिजेंट तो इत कन रूद चलान इथे कन तम पत गई अक दोहन पर मे कहानी मे याद यह डेविड क्या यह कहानी युथी पर मे दोप यह ब्याक दुनिया मे मार गोस तूत बड़ा इम्प्रेस अम कहानी सतन दैट आई स्टार्टेड रीडिंग इंग्लिश लिटरेचर अती पे तो वार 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 पत रूद सह इथे कन मगर लेखान तथ वक्त कहीं अत वक्त बह शुरन यम बड़े शुर वुर खानदर कोर शुर बड़े
یِم ٲسۍ پَران اَتہِ نیشنل ہاے سکوٗل یِمن اوس پیٚوان کینٛہہ سپیٖچ دیُن کانٛہہ چیٖز دیُن یِمن اوسُس دِوان بہٕ لیکھِتھ تَتھ اوس یِمن یہِ پرایز تہِ یِوان مگر یہِ روٗد اوٚتُے تام محدوٗد اَمہِ اَپور نہٕ کینٛہہ سو دِس وے آی واز اِنٹرسٹِڈ اِن لِٹریچَر مگر کَتھ اِنگلِش لِٹریچَرَس منٛز یہِ کٲشُر اوس نہٕ مےٚ پَسنٛد کِہیٖنۍ تہِ مےٚ ٲس وایف یہِ ٲس بوزان صُبحن 9:30 ٲس لگان فرمٲیش یہِ ٲس بوزان یہِ فرمٲیش مگر مےٚ اوس نہٕ گژھان یہِ خۄش یہِ فرمٲیش بوزٕنۍ بہٕ اوسُس دَپان کٲشُر بکواس نا وکواس نا تہٕ أمِس تہِ اوسُس بہٕ وَنان مگر مےٚ اوس نہٕ پانَس تران فِکرِ گٮ۪وُن اگر آسہِ یہِ کیٛاہ چھُ وَنان منٛزٕ اوس نہٕ مےٚ پانَس تران فِکرِ یہِ ٲس مےٚ اَتھ وَنان أمِس چھِ بَڑٕ اَتھ پٮ۪ٹھ کٲشرِ زبٲنۍ پٮ۪ٹھ چھِ أمِس بَڑٕ مہارت چھِ أمِس اَمِچ تہٕ مےٚ ٲس مَدرِ تہِ سۄ تہِ ٲس ٹھیٹھ کٲشُر بولان مُمکِن چھُ تِہنٛدِ کِنۍ ما آسہِ مےٚ تھوڑا سا دٮ۪ماغَس منٛز گوٚمُت یہِ کٲشُر زبان تہٕ یہِ اوسُس بہٕ مگر اوسُس بہٕ صرف انگریٖزی یوت پَران انگریٖزی وَرتاوان یوٚتانۍ یور وِستاپن گوٚو اَتہِ آیہِ مےٚ دوس 2-3 تِمو دوٚپ ہے ژٕ چھُکھ لیکھان انگریٖزی پٲٹھۍ ہُہ یہِ تَلہٕ سا یَتھ لیکھ اَسہِ کیٛاہ گوٚو أسۍ کِتھ کٔنۍ وٲتۍ یور اَسہِ کیٛاہ پرٛابلِم گٔے مےٚ ہیوٚت انگریٖزیَس منٛز لیکھُن انگریٖزیَس منٛز لیکھنَس منٛز آیہِ مےٚ کینٛہہ سختی کیٛاہ سختی گٔے مطلب یہِ چھُ گرٛوٗس یہِ ووٚتھ یہِ ہسا نیٚنٛدٕ کَرنہِ وۄنۍ چھَس یہِ ژَوَل پَتہٕ چھَس ہُہ ژَوَل پَتہٕ چھُس کَڑُن کَچھ پَتہٕ چھُس یہِ بۄڑناوُن یِتھَے کٔنۍ واریاہ یِتھ چیٖز چھِ یِم زَن نہٕ مےٚ کَمپیٹِبٕل ٲسۍ یَتھ انگریٖزیَس منٛز یِوان تِکیٛازِ مےٚ ٲس نہٕ تیٖژ نالیج اِٹ واز بِکاز آف دیٹ تہٕ لہذا مےٚ دوٚپ وۄنۍ کیٛاہ بَنہِ اَتہِ آو مےٚ بٮ۪نتھٕر تٔمۍ دوٚپُن تَلہٕ سا کٲشرِس منٛز لیکھ مےٚ دوٚپ ہے یہِ چھُ ٹھیٖک وَنان تہٕ مگر کٲشرِس منٛز تہِ گژھِ سخت مگر مےٚ دوٚپ اگر بہٕ لیکھٕ 20-21 گژھٮ۪س ٹھیٖک تہٕ وارٕ وارٕ ما ہٮ۪کہٕ بہٕ لیکھِتھ دِس وے آی گاٹ اِنٹرڈیوسڈ اِن رایٹِنٛگ اِن کشمیٖری سٲنۍ درشک چھِ بیسِکلی زانُن یژھان کہِ تۄہہِ چھُو واریاہ اَفسانہٕ لیکھمٕتۍ اکھ اَفسانہ بوزنٲیتو مٮ۪وٕ وٲلۍ تھاوِ نَوِ پیٚمژٕ گِلاسہٕ أکِس ژھرِ منٛز وانَس برونٛہہ کَنہِ گراکن مٲل پھِرنہٕ خٲطرٕ اَپٲرۍ یُس تہِ پوٚک تَس ٲس مخمٔلۍ گِلاسن پٮ۪ٹھ نظر پٮ۪تھ دِل تمبلان تہٕ چندس اوس سٲل کران زِ مےٚ چھا تیٖتۍ پونٛسہٕ گِلاس اَڑسیرا ہٮ۪مہٕ مٔلۍ أڑۍ ٲسۍ پاو کھنٛڈ ہٮ۪وان تہٕ پکان پکان کھٮ۪وان مٮ۪وٕ وٲلۍ اوس مکانس پوٚت لبہِ اکھ گب ژٔٹِتھ وان کوٚڑمُت تہٕ وانہٕ مٔنٛزۍ ٲسِن اندر مکانس منٛز اژنس وتھ تھٲومٕژ خاندارٮ۪نۍ ٲسٕس چاے بیترِ اَپٲرۍ پِلناوان سُہ اوس سودا تہِ کٕنان چاے تہِ چٮ۪وان آز اوس چایہِ ژیر گوٚمُت سُہ ژاو دان ترٲوِتھ اندر وٕچھنہِ ژیر کیازِ گوٚو خاندارنہِ ووٚنُس مےٚ اوس سخ کل دود تہٕ وۄنۍ ؤژھٕس مرن زون چاے کرنہِ ژاکھ پانے یوٗرۍ چاے چھے گرٛکھ تیار خۄش کٔری ییٚتی چے خۄش کٔری بانس پٮ۪ٹھ نہِ تٔمۍ ووٚنُس وانس پٮ۪ٹھ ناے چھُنہٕ کٕہٕنۍ بہٕ نِمہٕ چایہِ پیالہٕ توٗرۍ تہٕ چٮ۪مہٕ تٔتی ییٖتِس کالس چایہِ گرٛکھ آیہِ تہٕ تمہِ پھِرِ پیالس توٚتانۍ روٗد سُہ وۄدنی پراران چایہِ پیالہٕ ہٮ۪تھ ییٚلہِ وانس پٮ۪ٹھ ووت اَتہِ وٕچھُن ژھاوجا اکھ گِلاس ژھرِ متیمٕژ تہٕ ٲش کٔرِتھ گِلاسہٕ برکان تٔمۍ کوٚڑ چایہِ پیالس زورٕ کش تہٕ ژےٚ چٲنِس خاوندس ہوٗنۍ ؤنِتھ دِتُن تس کلس دٲرِتھ چاے ٲس گرٛکوٕنۍ تہٕ ژھاوجہِ ژٔج کُنی کرکھ نیٖرِتھ یۄس چٲنٛٹِس منٛزٕے غٲب گٔیے تہٕ أتھۍ سۭتۍ کٔڑٕن ٹٕکھ پیالس گٔیے ٹُکرٕ سۄہن گٔیس پٮ۪ٹھٕ وانہٕ وٲلِس کھوٚت سخ خشم مگر کرِہے کیٛاہ أنٛدٕرۍ کِنۍ تیل اوس خاص کٔرِتھ پیالُک زیادے پہن تٔمۍ کٔر پنٕنۍ کِنۍ کھوج ژھاوٕز کٕہٕنٛز چھِ مگر محلہِ والو ووٚنہس ژھاوٕج رچھِنۍ چھنہٕ سہل یہِ چھِ کُلۍ ٹھلان أسۍ زانو نہٕ یہِ بلاے تھاوٕنۍ تہٕ ووٚہوُن ژۄن زوٗ ژانُن کٔمۍ تانۍ ووٚنُس یہِ گژھِ آسٕنۍ ؤکیٖل صٲبٕنۍ ژھاوٕج تٔمۍ چھِ کمٕے کال برونٛہہ مٔلۍ أنۍمٕژ تس چھُ حکیٖمن ژھاوجہِ دواہس سۭتۍ دۄد چوٚن تھوٚومُت سُہ ووت دوٚیمہِ دۄہ صُبحٲے چاے چیٚنۍ تہٕ ؤکیٖل صٲبس نِش کوٚڑُن تھکھ ؤکیٖل صٲب اوس چاے چٮ۪وان تہٕ اسٲمۍ یِوان وٕچھِتھ گوٚو أنٛدٕرۍ کِنۍ خۄش زِ خۄدایَن کوٚر دۄہکہِ خرچُک بندوبست خٲر پاٹ سپدِتھ بیٚہنووُن پانس نِش پتھر تہٕ چایہِ کٔرنس وُٹھٕ مازرِتھ پتھر بِہِتھ ووٚنُس وانہٕ وٲلۍ چاے چیٚیِو وٕنۍ خۄدا سوٗزنو زیادٕ پہن مےٚ نہ حظ چھُنہٕ عادت پیوٚٹھُس پٮ۪ٹھ چاے چٮ۪نس اَدٕ خٲرٕے چھا تُہۍ کِتھ کٔنۍ آیوٕ صبحٲے ؤکیٖلن ووٚنُس نیزمی سان وانہٕ بٔلۍ کوٚر سونٛچتھ زِ ؤکیٖلس سۭتۍ چھِ کتھ کرٕنۍ یہِ گژھِ آسٕنۍ تسٕنٛزی زبٲنۍ منٛز یۄس یِم بحث وِزِ چھِ استعمال کران یُتھ یہِ پونٛٹل گژھِ تہٕ فِکری ترس یورٕ نا چھِنہٕ چٲرۍ أسۍ تہِ زانو کم زیادٕ وکالت ٲخٕر ووٚننس
अगर हज कंस वान वल आसि मेव वानस ब्रोह कन थरस पे कन्न खतर थमित तो और यी गुपन बेतरी तो मेव नी खेत अत क्या वात करुन वकीलस न खबर कत मा यी तस जंगन वलन अंदर किन सोचुन यह मे हमसाय लिहाजा पज नेक मशवर दिन दोपनस सह हसा गो वुचुन गुपनन कोता नुकसान कोर तो कसुन छु यम ज चीज तय करित गो तस निश गसुन तो तस वनुन बाबा जाना गुपनन कोर यीतिस नुकसान अमिक कीमत यूता यम पस कट दो मतलब छु बरादरी मज गो तस गोड़ वनुन रुत अगर नि दी तोर वन अफरासियाई तेल क्या वात करुन अगर न असालतन दी तेल गई नालिश करन कट दो अत 20 रुपये वान वल वोनुस किस वकीलन वोनुस छाव तुहज गिलास मानि 20 रुपयन खेन बमे फुट प्याल सह गोस पे यमिक कीमत मे 20 रुपयन सत गोंड न वकीलन कोर बे सोचा दोपनस अत मशवरस छुस बह 50 रुपये हेवान 20 त्रो वसूल 30 कटो नकदी वान वलिस गई बोलती बंद वकालत मठस वो आय ग्राय करान थोद कित कन वथ तो नेर चलो मे पूरा उम्मीद कि दर्शकन तह अफसान सठा पसंद आमुत वन मरा बेसिकली सानि विस्थापन पत यह कशर लैंग्वेज बेसिकली यचान कि अत गोस पोचर लगुन हर गरस मज गोस कशर इन बोलने क्या कि तुम छो महान लेखक कशरस मज लेखन यचान कि तुहज मैसेज क्या रोज यह सन यंगर जनरेशन यह सन नौ पुज तिहद खतर अत मज कह शक छुन अगर बचस अजकिस वक्तस सत पकुन आसि तमिस गसन तिथि तीरकश आसिन युथ सु जिंदगी हिंदिस जंगस मज कामयाब रोज तम खतर जरूरी अंग्रेज परुन यम कह वजूहत यम कशिर जबान सान गरन मज फांफलन छन दिवान मगर यह पजर यमो वजूहतो कि अगर कशिर जबान यकमुश त्रावोन या मुशरावोन सह चट अस पन्नो मूलो निश कशिर जबान सठा मीठ तो लफ्ज वोतुर तुस रुत मगर हकीकत यह अन अमिच पूर जान रूजम यम किन नाच न जाने आंगन टेढ़ा वनन गमज मे बासान अंग्रेजी हेचनस सत लाजिम तिम मूल तन यमो अस प्रजनत दिचमच यमुक फखर कशिर जबान ये हेचो अद रोजो पन्निस कल्चरस सत वाकिफ तो वाटित यह कत यह जबान हेचित तो कल्चर जानित क्या गस कल बोन कुन तुथ एहसास आसनुक मतलब गो एहसास कमतरी हुंद शिकार मोन अख जानकार डॉक्टर ईरान गोमुत 2-4 वुहर ये वापस आव अथस कित वुचमस बड़ बड़ किताबा मे पृसुस यह कस किताब दोपन यह मौलाना रूमी सज मसनवी मे तुज अथस कित नजर दिसमस यह फारसी जबान मज अस बह क्या पढ़ लिहाजा त्रम रस पत्थर ईरान यित खूल तम डॉक्टरन अख लकुट मकुट हस्पताल इलाहाबाद 2 वरियन मज हेचुन मराठ जबान यस तसंद वन बेमार सत रैपिड खतर जरूरी जबानदान आसन अख फ्योत कल हंगस तो अगर अख जबान आस कशिर ते सह मुफ्तस मज हेचमज कोता रुत गस हेचन खतर सहल वत मोल मोज थाव शुरन लुकचारस मज कशिर जबान सत लॉय खोय गो न फिक्री तरन योत बल्कि गसन तिम फिरत ति हेकन तमि खतर वर्तावन तिमन सत कशिर जबान गर तिम हेचन पाने लुकचारस हेचमुत कशिर रोज हमेशा तिहंदिस हाफिजस मज महफूज यानी अत पत छांदस लागन जरूरत नत गछ बड़ित आपरावन क्रंजलि पोंज सारुन ह्यू आखिरस पे दोहराव बह यह मशहूर फलसफी वाल्टियर सन्द यम अल्फाज किताब दुनिया चलावन दुनियास पे हुकूमत करन या अत मज कम तिमन मुल्कन यमन लिखित जबान आसि बाकी छन कुन जरगस मंज। अच्छा पंडिता साहब JK भूमि परिवार की तरफ तो धन्यवाद दिवन कि तुह कोड़ू पन कीमती समय यथ सनिस प्रोग्रामस मज यमुक नाव अख जान तो अख पहचान यम ML पंडिता साहब जन महान लेखक यमो जन बेशुमार अफसान लिखमित यमो जन अख नावल ति लिखम यमो वन अफसान तो तुह बोजनव तुह आसो सठा पसंद आमुत बेस हफ्तस अकिस नयिस मेहमानस सत यमो बे तुह ब्रोट कुन इजाजत नमस्कार।